स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पश्चात्तं वेदितव्यो विඤ्ඤो इति सुपटिपन्नो भगवतो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अष्टपुरुषपुद्गला एष भगवतो सावकसङ्घो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यं चेता लोकस्याति एवं बुद्धं शरणं धम्मं संघं च भिक्खवो भयं वाचं विततं वा लोमहंसो नेष्यति वन्दामि चेतियं सपठानि सुपठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा यस्य मूले निसिन्नो सपारि विजयमकं पत्तो सपयुतं सत्तं वन्दे तं इमे एते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते करणीयमन्तकुशलेन यन्तं सन्तं पदम् अभिसमेच सक्को उजोच सुजोच सुवचोच समुदुवनतिमानि सन्तोषको च सुभरो च अपटिचो च सल्लौकबुद्धि सन्तेन्द्रियो च निपको च अपगर्भो कुलेषु अननुदितो न च कुतं समाचरे किञ्चित् येन विඤ्ඤो परे उपवदेयु सुखिनो वा केमिनो हन्तु सब्बे सन्तः